हे। आज जो बिजली के व्यथा में छत्तीसगढ़ के जनता बोरावत हे, ओला केवल बोरे बर नहीं, उबारे बर रखे हन। ये बात के धरना प्रदर्शन आज यहाँ जोहार छत्तीसगढ़ टाइटल के बैनर तले होवत हे। मैं बहुत ही सम्मान से निवेदन करूँ हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बड़े भैया धर्मेश साहू जी ला कि आप आओ और अपन जो बात रखो भैया धर्मेश साहू जी। और एक और धर्मेश साहू जी के एक परिचय दे देवत हूँ। अभी अहिवारा में जब नगर पालिका चुनाव होइस हे, भैया हमर छाया अध्यक्ष हरे, भैया अध्यक्ष के रूप में चुनाव लड़े रहिस हे। जोरदार स्वागत करते हमर भैया धर्मेश साहू जी के। हैं? ओकर पैसा कौन दी? वही पैसा हमें वाला देना है। और ओकर बाद जो बिजली बिल आही, ऑनलाइन आ जाही, ऑनलाइन। है ना, पैसा रिचार्ज रही तो चालू रही, नहीं तो बंद हो जाही। अब ये बताओ, अब ये तो सही है, बिजली में बढ़ा दिस हे, है ना? अब जितना रीडिंग नहीं होही, रीडिंग अपने आप हो जाही मीटर के, तो जो बेरोजगार होही आदमी, कौन बेरोजगार होही? तुम्हरे लइका बच्चा होही कि दूसरा आदमी होही? हैं? काकर लइका बच्चा मन बेरोजगार होही? ये चीज बताओ। अभी तुम्हरे घर में रीडिंग ले बर आथे, ओकर में घर परिवार बच्चा मन हे कि नहीं हे? हैं? वो कैसे कमाथे? रीडिंग लेथे तभी तो कमाथे का? हैं? तो आ गए हैं और 2 पैसा रोजी करत हन त हमन जीवो खाबो का? अब मोर कोई नहीं है, मोर 2 पैसा कमाने वाले मोर कोई नहीं, सब बिल पटा। बिजली बिल तो हाँ, पहले आत रहिस हे, 770 आत रहिस हे। अभी तो आज 1400, 1420। अब 2 पैसा कमाने वाले ना, तो मैं काला पटाहूँ, हैं? अब मोर कोई नहीं है, हैं? मैं बिल ला पटाहूँ, मैं खर्चा है, तो काला कर दूँ। पीछे में सोचे नहीं, बिहारी मन बहुत बसे हमर गांव में, लेकिन ओखर सुनवाई नहीं है। ओमन ह ना हर चीज के लिए अच्छा करथे, बिहारी भी बहुत अच्छा है, लेकिन ओमन एकजुट रह के ना हर चीज कार्यक्रम करथे। और हमर छत्तीसगढ़ में ये कुछ के लिए ध्यान नहीं दे सकन। और सड़क भी बनाही, मैं भैया बोले, मोर घर के जगह सड़क बनाए दे, नाली बनाए हे, लेकिन अदर कचर सरकारी, सरकारी जैसे ही रहिथे, ऐसे बोलथे, लेकिन पैसा ऐसे कर सरकारी नहीं लगे ओमन ला। लेकिन सरकारी, सरकारी जैसे, लेकिन अच्छा बना भैया, मेहनत के हरे पैसा है, लेकिन नहीं, एमन ला सब लेना देना बस रहिथे, कुछ नहीं रहा। हर झन अभी तो बने भी नहीं हवय, और हर झन ला देखबे, हर गांव दारू पिए पिए पड़े। ताली से स्वागत करो। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आज हमन एकजुट होवन एक अइसन समस्या के खिलाफ अपन आवाज बुलंद करे बर, जे हमर घर के, हमर खिसा के और हमर जिंदगी ला प्रभावित करत हे। ये लगातार बढ़त बिजली दर, ये कोनो छोटे मोटे समस्या ना हे। ये मध्यम वर्ग से लेकर के गरीब परिवार और छोटे व्यापारी मन बर बोझ हे, और ये बोझ ह आसानी हो जावत हे। आज हम एक अइसन समस्या बर लड़े बर, और समस्या का हे? लगातार बढ़त बिजली दर, जेमा हमन कोनो महल ला रोशन करत हन, का हमन ह एक ठन लट्टू के जगह 10-10 ठन लट्टू बारे चालू कर देन, का एक ठन फ्रिज के जगह 10-10 ठन फ्रिज उपयोग करे चालू कर देन, का एक ठन कूलर के जगह 5-5, 10-10 ठन कूलर के उपयोग करे चालू कर देन? अगर नहीं, तो काबर लगातार हमर बिजली बिल ला बढ़ात जात हे? बेतहाशा बिजली वृद्धि, खराब मीटर की रीडिंग और छुपे हुए शुल्क। बहुत झन तो अपन बिजली बिल में जो शुल्क रहिथे, ओकर बारे में जानकारी नहीं रहाय। काबर कि हमन अनाप शनाप पैसे लिख देथे कि आम जनता ओकर बारे में पता नहीं रहाय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। आज बढ़े बिजली बिल अउ अघोषित बिजली बिल के कटौती ला लेके आज दुर्ग के हिंदू भवन तीर हमन सकलाए हन अउ बहुत ही दुख के साथ ये बात मैं बोलना चाहत हूँ कि आज देखो, ये दोनों राष्ट्रीय दल ह छत्तीसगढ़ ला लैब समझ के रखे हे, प्रयोगशाला बना के रख दे हे। अउ इकर नजर में छत्तीसगढ़िया मन का हरन? मुसवा हरन, मुसवा। का हरन? मुसवा हरन। जैसे मुसवा के ऊपर टेस्ट करके देखे जाथे, तैसे ये दोनों राष्ट्रीय दल हे, पूरा छत्तीसगढ़िया मन ला मुसवा समझ के रखे हे। अउ टेस्ट ऊपर टेस्ट, प्रैक्टिकल ऊपर प्रैक्टिकल करत हवय। काली फेसबुक में एक ठन पोस्ट देखे हंव मेहा, फेसबुक में लिखाय हे, हिंदी भवन के धरना प्रदर्शन में समारू ह नहीं आवय। अब मोला पता चले हे कि समारू के ददा ह 3 एकड़ खेत ला छोड़ के गे हे समारू बर। जरूरी हे जानना। हमन ला लगथे कि हमन आ तो गए हन और हमन ला बैठार गए हे। हमन आ गए हन और हमन ला बैठार गए हे। नाम प्रार्थना कैसे भी हो, कोनो गर्मी लगत होही, कोनो प्यास लगत होही, तो हमर मन के जो पुराना सियान, पुराना पुरखा जो मनखे, जो क्रांतिकारी रूप में, तो क्रांतिकारी मन ह तो अपन खून ला, अपन जान ला न्यौछावर करथे। तो हमर ओतका तो रात में हम तो अपन थोड़ा से गर्मी या बरसात या ठंडी ला सहन कर सकन। अपन हक अधिकार कैसे मिले? घर में बैठे से टीवी देखे से तो नहीं मिले। नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। कम करो, कम करो। कम करो, कम करो। हेलो। डरता है। पुलिस को आगे करता है। डरता है। पुलिस को आगे करता है। डरता है। पुलिस को आगे करता है। भाजपा सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भाजपा सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद।